सपने री माया। ओ तो रे संसार सपने री माया। सार न दीसे कोई, सार न दीसे कोई। मन मेरा के समझावूं तो, मन मेरा के समझावूं तो। छोड़ो नी ममता मोह, छोड़ो नी ममता मोह। मन मेरा के समझावूं तो, ये मन मेरा के समझावूं तो। मात पिता और मित्र प्यारे, मात पिता और मित्र प्यारे, एक दिन न्यारा होय, एक दिन न्यारा होय, मन मेरा के समझावूं तो, ये मन मेरा के समझावूं तो। छोड़ो नी ममता मोह, छोड़ो नी ममता मोह, मन मेरा के समझावूं तो, ये मन मेरा के समझावूं तो। छोड़ो नी ममता मोह, सतगुरु दयाल की, सनातन धर्म की। हाँ साहब, एक बार देवता री सभा हुई। देवलोक में देवता री सभा हुई, विष्णु भगवान सभा में सिंहासन में विराजियोड़ा है। बाकी देवता सब अपनी जाजम पर आसन माथे और विष्णु भगवान रे वास्ते सिंहासन लागोड़ो है। और उण टाइम में देव सभा हुओड़ी थी। और विष्णु भगवान एक जय बोली। अरे! भगवान विष्णु है अपणे सतगुरु री जय बोलाई। अरे सा। जय बोलावा रे मांय विष्णु भगवान ध्यान राख्यो कि अणा में कुण कुण जय बोले ने कुण कुण नहीं बोलता, पूरो ध्यान राख्यो। अरे! पूरी देव सभा में हेंगों रे मुंडा ती उच्चारण हुओ जय रो। अरे सा। बाकी नारद मुनि रे कठे ध्यान लागोड़ो तो दूजी जगह। अरे! नारद मुनि रे कोई काम काज में लागोड़ा था, तो नारद मुनि रे मुंडा हूँ जय नहीं निकली। अरे सा। जय री आवाज नहीं निकली। भगवान विष्णु के, जाओ नारद, थाने 84 भुगतनी पड़ी। अरे! नारद कियो रे, मैं पादरो आपरे हाजरी में ऊभो हूँ, मने कां नाम री 84 है? अरे सा। तो के थे गुरु महाराज री जय नहीं बोली। अरे सा, अरे। तू नुगरो तो है नहीं। अरे। नुगरो वे तो वो जय नहीं बोले। अरे सा। क्योंकि मने दुख लागे कि वो बोले गुरु महाराज, वो बोले नवो नाम कठा लायो। अरे। और जणे गुरु महाराज रो नाम, जणे गुरु धारण कीधोड़ा नहीं है। अरे सा। जणे गुरु महाराज में जो सुरता नहीं है। अरे। वणनो नाम जो है नी, अरे सा। पाछो कई पीढ़ियों तक जग थपे अतरे वणनो कोई बच्चा रो नाम भी वणा आदमी रो नाम नहीं दिए। अरे सा, अरे। रावण नो कोई नाम दिए कि नहीं? छोरा रो नाम दीधो कि मारा छोरा रो नाम रावण है। अरे सा, अरे, बराबर है। रावण नाम दिए नहीं, कंस नाम दिए नहीं, अरे। हिरणाकुश नाम दिए नहीं, अरे सा, अरे। जरासंध नाम दिए नहीं, अरे। शिशुपाल रो नाम देता नहीं। अरे सा। क्यों नहीं देता? कि वणे गुरु ने मानिया नहीं था। अरे। इण वास्ते संसार में आज वणो रो कोई बच्चा रो भी नाम नहीं देता है। अरे सा, अरे। इण वास्ते नारद ने भगवान के, नारद, थाने 84 भुगतनी पड़ी। अरे सा। अरे बापजी, काण नाम री, काण नाम री? कहूँ थे जय री उच्चारण, गुरु महाराज री जय रे मांय थारी मन जीभ थी उच्चारण नहीं हुई। अरे सा। तो नारद हाथ जोड़ीने भगवान ने पूछ्यो, बापजी, आ 84 कटे कीकर? अरे। के नारद, तने पाछा गुरु धारण करना पड़ी। अरे सा। कि कोई कीधोड़ा वे तो? अरे। के कीधोड़ा वे तो थाने गुरु तो पाछा धारण करना पड़ी। अरे सा। तो भगवान ने पूछे, बापजी, हूँ गुरु करूँ धारण तो कन्ने करूँ? अरे। के नारद, ऐसा करो, काले हवार रा दन उगते ही अपने जो वैकुंठ रा चार दरवाजा है, अरे सा। भगवान री जो वैकुंठ है, अरे। वैकुंठ रे चार दिशा ने चार गेट है, पूर्व, पश्चिम, उत्तर और दक्षिण। अरे सा। जो कोई भी दरवाजे जाजो, जो पहली हामा मळे वणा ने थी गुरु पूरा करजो। अरे। नारद मुनि वेगा उठ्या जो उत्तर दिशा रे दरवाजे गया। अरे सा। उत्तर दिशा रे दरवाजे गया तो कालू नाम रो कीर जो बाजार में मसियां रो टोपलो माथे उपाड़ियोड़ो लेन बाजार में वेसवा आवे। अरे सा। माथे मसियां रो टोपलो भरियोड़ो। अरे। नारद के भगवान कियो तो पहली मळ्या जणा ने गुरु पूरा मानजो, तो पहली वो मळियो, मैं अने मसियां ले माथे मसियां रो टोपलो अने गुरु मानूं कीकर? अरे। पण कोई नहीं, भगवान ने आज कूड़ बोलां, आज तो बापजी कोई मळियो ज कोनी। अरे सा, अरे। क्योंकि इंसान जो है, अरे। संसार में इंसान है ना, वो भूल रो पात्र है। अरे सा, अरे। हर आदमी भूल कर सकता है। अरे। ऐसो आज तक तो कोई आदमी नहीं हुओ कि मारी जिंदगी में कदी मैं भूल कीधी नहीं, एड़ो तो कोई वे ही नहीं। अरे सा, अरे। अरे हर आदमी हमजणो आदमी वे, वो भी भूल करे, क्योंकि जीव तो भूल रो है ना। अरे। इंसान भूल का पात्र है। अरे। तो नारद मुनि हरीका एड़ी भूल परी कीधी, भगवान रे धके झूठ बोलियो कि भगवान पूछे, नारद, कोई गुरु कीधा? कि बापजी आज तो दरवाजे कोई मळियो ही कोनी। अरे सा। वे तो अंतर्यामी, हमणा ने ठा है कि कालू कीर हमें घटघटी जाणवा वाळा। भगवान के कोई बात नहीं, नारद काले जाजो। अरे सा। नारद मुनि बीजोड़े दन के आज वो बड़े बटे हम कि आज अपने आत्मने दरवाजे आलो। अरे। नारद मुनि बीजोड़े दन आत्मने दरवाजे गया तो वण दन वण कालू कीर वण दरवाजे आवा री वारी हती। अरे सा। वो ही सामे मळियो। अरे। नारद के अपने गुरु यही लिखियोड़ा है। अरे सा। नारद कहे कि मारे गुरु यही लिखियोड़ा है। अरे। नारद मुनि वण कालू कीर री चरण में पड़िया। अरे सा। कालू कहे, रे नारद, मारी चरण में? अरे। कि मैं आपने गुरु मान लिया है। अरे सा। कण वास्ते? के 84 काटवा हो। अरे। कणे कियो के भगवान के तने नारद 84 भुगतनी पड़ी, नहीं तो गुरु धारण कर ले। अरे। मैं आपने गुरु मानिया है। अरे सा। तो नारद ऐसा करो, अरे। भगवान ने कहजो कि वा 84 है कीकर, जमी माथे मने नक्शो बणावो। अरे। भगवान 84 रो नक्शो बणावे जद थे मांय लोटजो परा, केजे वा भाई 84 आपरी बणायोड़ी ने आ आपरी बणायोड़ी। अरे सा, अरे। आ नारद थारे 84 अठी परी कटी। अरे। भगवान बीजोड़े दिन नारद गया जको भगवान ने पूछे, बापजी, वा मने 84 लखी, वा है कीकर? अरे सा। तो बैठे बैठे भगवान वो जमीन माथे नक्शो बणायो। अरे। के देखो आ अतरी 28 कुंड है। अरे सा। नरग रा 28 कुंड है, जणमें अणमें सुई मूका कीड़ा है, अणमें कागला है, अणमें गिरत पाक है, अणमें गळ ऊनो कीधोड़ो है। अरे। अणमें जो सुई मूका कीड़ा है। अरे सा। 28 नरग नारद ने नक्शो करीने गणावे भगवान, पूरो नक्शो बतावे, गणायो ने जतरे नारद मांय लोटवा ढूका। अरे! भगवान कियो रे नारद यूं काऊं करे? कि बापजी भाई 84 आप ही बणाई ना, आप ही बणाई, मारे 84 तो पूरी हुई है। अरे सा, अरे! भगवान कियो रे नारद गुरु धारण कीधा? के हाँ। अरे! कन्ने? के कालू कीर ने। अरे सा। नीच वरण रविदास हमारा, गुरु किया मीरा बाई। बाई। विष रा प्याला अमृत हो गया, जद गुरु महिमा गाई। गाई। समझ मन मेरा, गुरु बिना मुक्ति ना होई। होई, अरे सा, अरे। नारद मुनि विप्र और ज्ञानी। नारद विप्र था, ब्राह्मण था और ज्ञानी था। अरे। और हरदम भगवान री चरण में रहवा वाला। अरे सा। नारद मुनि विप्र और ज्ञानी, हरि संग रेत सदाई। सदाई। कालू कीर रा पाव परसिया, जे लख 84 मिटाई। मिटाई। समझ मन मेरा, गुरु बिना मुक्ति न होई। होई। अरे सा, अरे। चार वेद खट शास्त्र पुराणा, पढ़िया सुखी मुनि राई। राई। सुखदेव मुनि चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण। अरे। जणे कंठस्थ याद कीधोड़ा। अरे सा। पण वैकुंठ में गया जद भगवान कहे के नारद सुखदेव मुनि ने कहे कि आपरे साक्षी नहीं है, जीव रे गुरु री साक्षी नहीं है, जो आपने मृत्यु लोक में जाणो पड़े। अरे। चार वेद खट शास्त्र पुराणा, पढ़िया सुख मुनि राई। गया वैकुंठे मोड़ दिया पासा, गुरु साखा है नाई। अरे समझ मन मेरा, गुरु बिना मुक्ति न होई। होई, होई, अरे सा। गुरु बिना कल्याण नहीं किसी का, लाख करो चतुराई। आ मन री चतुराई कोई काम में नहीं आवे। अरे सा। चतुराई पड़ी चूल्हा में, अरे। ने आसार पड़ियो भट्टी में। अरे। चतुराई चूल्हे पड़ी ने भट्टी पड़ा आसार। तुलसी हरि भक्ति बिना चारों वर्ण समार। जने हृदय